हो यदि व्यास कहो तेरे माई के भजन तो बेंजू वाला के भजन बजावे के चाहिए न जो हम कहते जे मैया आओ आके हमर लाज बचाओ आई लागस बजावे जब मान ले बिया हमके पोती आ पगली देखावे अगरबत्ती बनल चाहती हौसत बताई हतना बढ़िया कलाकार निर्मल भाई के कहत रहे जे इनकर मुंह देखला बा बुझाता जे लहसुन बेचे वाला हां बचवा अभी तू नहीं खा जानत सुबह से निकल रहले है लहसुन बेचत बेचत दिन भर बेचले है आ सुना हल चल देखा हमरा से कहत रहले जे कहि त दुइए गो बाचल वाला लहसुन आ तोहरे खातिर लेके आइल बड़े देखा लहसुन के पोटी अभी निकर गाना देखी बे उबाले के नहीं खे खाली मुंह में डलबा की गप देना चाहिए कहत के पैसा के भइल बड़ा लोभी जाए अब बताई का दो गाना देखी ई है अच्छा हमरा बेंजू वाला केतना मुंह माने खराब हो गइल बा ठीक बा तारा बेंजू वाला के मुंह नहीं माने बात को काम करो ना रंग बहादुर भैया बहुत हम सकेता में हम पड़ल बनी चाचा हमार 1.5 बीघा सो बैगन सो बोतले बेले अब बड़ी घोड़ पड़ार तबाह करते रहे अपना बेंजू वाला का मुड़िया दे दो इनकर देखो कापरा छील जन लो आ कापरा छील के टीक के आ इनका पाछवा ले एगो बांस क दे आ बैगनवा के खेतवा में इनका के खड़ा करा दे घोड़ पड़ार जान जैसा जे बस रखवा रे जब अब हमार बेंजू वाला का मुंह माने इतना माने खराब बा माने इनकर मुड़िया तारा पसंद नहीं खे ई मुड़िया तारा नहीं खे पसंद तो हई मुड़ी देखो ई मुड़ी नहीं खे पसंद तो हई मुड़ी देखो माने देखो हमें कितना कुल मुड़ी कुल बाड़ी से तारा जौन मुड़ी तारा पसंद है का बबुआ दूसरा पर ध्यान ना देला अपना मुंह पर ध्यान दे लो हाल बनी ठाली के तलालबा तरवर मोती अरे जललबा चरवा मैया हो कि निमियन तरवा हमारी मोर दिलावेली तरवा हो कि निमियन देखिए अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं हमनियों के पारी आई ना हमनियों के पारी आई तू खोदी तब उतना टेंशन मर देते रहे तुमको तार तुर दिया भाई काहे खाती बेंजुए ले जाके गाड़ी में धा दो ए माई अपना माई से बढ़ के देवी बाप से बढ़ के देवता दुनिया में केहू हो ना जे अपना माई बाप के एक लोटा जब पानी नहीं खाते तो भोला बाबा पागल थोड़े हैं वो कहेल ई जेकर जामल है जब ओकर ना भई ई जेकर जन्मल है जब ओकर ना भई त ई हमार होई ले जाना पढ़ारा तरह हे ले लियो जो ले जो अपना माई बाप के सेवा करे के बा अढ़ाउल के हारावनु शोभे ए डॉक्टर साहब माथा पर गजरवा तब घावा बैठल बा पजरवा ओ कि निमियन तरवा
चार दिन पहले इनकर पेट इनकर खराब हो गया। अच्छा चले गए डॉक्टर साहब के हाथ हाँ लोटा ले लहे गए। हाँ कले डॉक्टर साहब रोज प्रोग्राम बा लगातार गौनाई बा हाँ दिन भर में 15-16 को लैट्रिन कर दिला कोनो दवाई दी कि कम से कम पेटवा तो कम से कम रुक जाए। बड़ा दिक्कत बनी इतना दिक्कत में बनी जब भाभाता माने आग देता। डॉक्टर साहब कहले जे माने पैखाना मतलब कैसन होता कहले जे बहुत पतला बहुत तब मतलब कितना पतला कहले डॉक्टर साहब बहुत पतला तब मतलब कितना पतला कहले जे बहुत पतला इतना पातर होता नो गिरावा ओकरा से कूला भी कर सकता नहीं। कहले जाए चुपचाप दवाई ले भागे एक ही असरनु बाटे शिकारी के पचरवा भैया हो कि निमियन उतरवा तई बुढ़ावा